बांधों, आकाश बांधों, बांधों चंदा सुरुज ला, हवा बांधों, आगी बांधों, बांधों पानी पूरा ला, मोर बांधे, मोर गुरु के बांधे, शंकर जी पार्वती के बांधे खटिया बंधा जाय कहि फू कहि फूकिस। बैगिन कथे, "का का ल बांधों?" कथे, "दई" कहि तीर में चल दिस। बैगा के पाछू में खड़े हे, बाहरी मुठिया ल धरे हे। अब फेर शुरू करिस बैगा, "धरती बांधों, आकाश बांधों, बांधों चंदा सुरुज ला, हवा बांधों, आगी बांधों, बांधों पानी पूरा ला, मोर बांधे, मोर गुरु के बांधे, शंकर जी पार्वती के बांधे, ये खटिया बंधा जाय।" फू किहिस नी, बैगिन बाहरी मुठिया में तीन चार बाहरी मुठिया जमाइस गा। तोर मुंह में कीरा परे, वो छक बाता टूटे, तेल बांधे ल नी सकत। अब तोर ददा नी अमरे ते वह धरती अम्बा ला बांधबे। अइसे कहि उही दिन ले बैगा मन फुसुर फुसुर पढ़थे। मंतर उहिचे, लेकिन ते बगल में रहिबे ते नी जान। हाव। अइसे कहत रहिथे। ते समझ नी सकत। काबर? मंतर उहिचे, लेकिन अउ मार पड़ जाही कहि फुसुर फुसुर पढ़थे।